मगही बेला के सब दर्शक लोगन के हम अतुल आदित्य नमस्कार और प्रणाम करे हिले। ई कोरोना काल में सबसे ज़्यादा कोई चीज़ के कमी है तो वह ऑक्सीजन सिलेंडर है। पटना के अस्पताल सब में भी ऑक्सीजन सिलेंडर के भारी कमी देखल जा रहे है, जेकर कारण बहुत सारा लोगन के जान जाय के खतरा बन गेले है। अस्पतालों अस्पतालों से जे सूचना मिल रहे है, अस्पताल सबसे जे सूचना मिल रहे है, ओकर अनुसार फैक्ट्री के में ताला लगल है आउ गाड़ी सब खाली वापस लौट रहे है। अस्पताल के अधिकारीगण सरकार के जिम्मेदार पद पर बैठल अधिकारीगण जैसे कि डीएम होलथिन, डीडीसी होलथिन से गुहार लगा रहलथिन है कि कोई व्यवस्था तत्काल करहूँ कर करहूँ जा, जा ताकि लोगल के लोगल लोगन के जा जिंदगी बचावल जा सके। लेकिन अभी तक कोनो अधिकारी जवाब न देलखिन हैं कि की व्यवस्था कैल जा रहे है। बहुत सारा अस्पताल में तो बैकअपो भी खत्मे होवे के कगार पर है, जेकर कारण बहुत सारा लोग के जिंदगी और भी दाव पर लग गेले है। कोरोना के काल में आए देश के एक प्रसिद्ध शास्त्रीय संगीतकार राजन मिश्रा जी के देहांत हो गेलन है। आज सुबह उन 6:30 बजे दिल्ली के स्टीफन कॉलेज में वो अंतिम सांस लेलथिन। उ देश के प्रसिद्ध शास्त्रीय संगीतकार हलथिन। राजन साजन दोनों भाई के जोड़ी हले, उनका पद्मश्री भी मिलल हले, लेकिन कोरोना आज उनका भी लील लेलकै। एक अच्छा खासा संगीतकार जे हमरा बीच से चल गेलथिन। दूसरा खबर जे है, दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल राज्य में दिल्ली में जे बहुत सारा जे दिक्कत हो रहा है कोरोना के वजह से, कोरोना का के जो हाहाकार मचल है, ओकरा खातिर उ देश के दू गो बड़ा बड़ा जो उद्योगपति हथिन टाटा और अंबानी से मदद मांगलथिन है ऑक्सीजन के संबंध में कि ऑक्सीजन के बड़ा कमी है राज्य में, ऑक्सीजन के व्यवस्था आपूर्ति करवाऊँ। बहुत सारा लोगन के जान जा रहे है, काहे कि ऑक्सीजन न है, जेकरा कारण लोगों के जिंदगी दाव पर लगल है, जेकरे कारण मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल टाटा आउ अंबानी से दिल्ली में ऑक्सीजन के खातिर मदद मांगलथिन है। इनका इनका एकर पहले भी उ राज्य के मुख्यमंत्रियों सबसे ऑक्सीजन सिलेंडर के खातिर पत्र लिख लिख चुकलथिन है। वहाँ से भी अभी तक कोनो मतलब मदद उनका के न अयले। एगो आउ खबर पटना के बिहार से, बिहार के पटना से है। पटना के सबसे के सबसे जे खास समाचार है वो है पटना के कदम कुआं थाना क्षेत्र से। कदम कुआं के बगल में एगो होटल है जेकर नाम अप्सरा होटल है। ओकरा में आई अचानक आग लग गेलै, लेकिन अखनी तक कौनो हताहत के समाचार न है। आग पर काबू पा लेवल गेलै है। जे समय आग लगले है वह वही समय होटल के मालिक के बेटी के रिंग सेरेमनी समारोह चल रहे हल। जब तक दमकल अयलै तब तक अगल बगल के लोग आग बुझावे के खूब कोशिश करलथिन, आउ तब तक दमकलो आ गेलै आउ आग पर काबू पा लेवल गेलै। कोनो लोगों के कोनो हताहत के खबर न है, लोग सब सुरक्षित हथिन। दिल्ली के जे समाचार है एक आउ है, दिल्ली के में के जे मुख्यमंत्री होलथिन अरविंद केजरीवाल, उ जे हथिन एक हफ्ता के लिए दिल्ली में लॉकडाउन आउ बढ़ा देलथिन। चूँकि दिल्ली में जो स्थिति है बड़ा बुरा है, बहुत लोगन के जान जा रहे है, तो एक हफ्ता ला दिल्ली में लॉकडाउन और बढ़ गेले है। अब कुछ खेल समाचार है। खेल समाचार में आईपीएल से है। आईपीएल के आई जो 19वां मैच खेलल गेलै ओकरा में चेन्नई सुपर किंग्स और रॉयल चैलेंजर्स बेंगलोर के बीच मैच होले हल, जेकरा में चेन्नई सुपर किंग्स जे है रॉयल चैलेंजर्स बंगलोर बंगलोर के 69 रन से हरा देलकै। मैच में जे रविंद्र जडेजा होलथिन, ऑलराउंडर हथिन, उ 28 बॉल पर 62 रन के पारी खेलथिन और 3 विकेट भी चटकलथिन। दूसरा मैच अभी दिल्ली और हैदराबाद के बीच चल रहे हैं। इसी तरह के समाचार और भी अगर देखे और सुने ला चाहथिन तो चैनल के सब्सक्राइब करथिन, लाइक करथिन और बेल आइकन के दबा देथिन, ताकि समाचार जो है सबसे पहले जब भी हम वीडियो अपलोड करिए अपने के पास पहुंच जाए। धन्यवाद।